जय धर्मेस, ओर्मारिन जय धर्मेस, जय धर्मे। तो इसन बरचका ने बैकुंठपुर जिला ती, अंबिकापुर जिला, बलरामपुर जिला ती बरचका एंग्है आयो बाबा, भाई बहिन और लोनहर छोनहा ख़द्द ख़र्रर हाबड़ारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस बअदन। धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। इन्ना बहुत आलर नम्है धर्मेस ही लीला बा, छिंदरी बा, नम्है धर्म अगुवासी तंग्यो ही इन्ना पन्हान मंजा। अदी कारण नम्है जशपुर जिला ती जो बरने वाला रहचर, हबड़र इन्ना नम्है मझी पोल्लर बरआ गे, तेंगर बाचर कि नीम पोल्ला बरआ लगदर, तो शोक इसन नीम प्रार्थना सभा तो आ शोकन एम इसन नम्है होरमर ती नंजकत ई धर्मेस दव लेकन अड्डा चिअन स्वर्ग राजी नू। तो इन्ना नम्है मझी नू पतरातुर पद्दा ग्राम पंचायत कर्रा इन्ना राजपुर ता पहान ओमिल बाबासी चाली नू बली नू तीन एरा नाम बरचकचकत। तेन बाचकन ओमिल बाबासिन आयो के रूप के देखायक बर बुलाथस। तो एक ठे छोटा सा प्रार्थना सभा भी रख, ताकि अगल बगल के लोग मन जो सरना में उठ बैठ नहीं करत हैं, उमन कम से कम देख के समझें कि हमार आदिवासी समाज का चीज है। और ऐसे चमत्कार पहले तो खेखरा में दिया के रूप में देखालक और घर घर में झंडा के रूप पेंट लगे से लाल सफेद ते टाइप के झंडा भी दिखे लागलक। हमर छत्तीसगढ़ में हमके आयो और बाबा के खोजे के जाए के ले चाही, लेकिन आयो हर खुद अपन आये कि हमके खोजत है। तो भी हमर आदिवासी मनवा छुआ मन नहीं बूझत है। रूप का चीज है, आयो अपन रूप के दिखाए पर सबकर दीवाल में दिखत है, जेकर जे झंडा नहीं है ओकरो जे दिखत है, लेकिन उमन के जब सरना में बैठबे तो उमन के आँख में दिखे लागी। अभी बैकुंठपुर गए रहेन, हमें मन झंडा बदली करे बर, झंडा के उखाड़ दिली और छानी में रंडाई दिली, तो भी आयो के चमत्कार, बिना झंडा के भी वहाँ छाई ओकर दिखे। बड़ा चमत्कार का चीज होई? इतना शक्ति है कि हमें उतना हमहू मन सरना हमें दुख से परेशान रहेन, हमहू दुख से परेशान रहेन, लेकिन के बाद हमर धीरे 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 हमर दुख तकलीफ हर हटे लागलक। दुख तकलीफ हटलक तो ऐसा हमके चुन देलक, हमहू बगरा लोग निकी, हमर धर्म पत्नी है, मैं आयो हमके छोड़बी नहीं करे, समाज के उठाए बर तोके चुने हूँ, तोके जाने पड़ही, लेकिन अपन घर दूरा छोड़ के, खेती बाड़ी छोड़ के हमें मन समाज लेकिन हमें घूमत फिरत ही। मोर कहना है कि हे आयो बाबा, भाई बहन मन, कम से कम हमें मन के सप्ताह में एक दिन अपन शरीर लगिन, अपन बाल बच्चा लगिन, अपन समाज लगिन, कम से कम एक दिन धर्मेस चाला आयो के तीन टिपा पानी देके ओकर पैर धोब तो हमर दुख तकलीफ के जरूर दरकोटी हटाही। तेन बअना चाहतन कि एन उर्मी आलर दे कुद्दकन, एसन पंडित आलर रहचर, एसन पंडर रहचर, एसन देवड़र रहचर, हुरमी कुछ नन चुकुरकन एन। लेकिन सरना धर्म नू बरचका ही बात, एका ओन्दा कोड़े सुख शांति ख़क्खरा, आ कोड़े एकसन हेंगमा ख़क्खरा। एन अदिगेम समाज नू प्रतिज्ञा नंजका चिचकादन, एंगा उज्जना फिर कभी सरना समाज दिन मालम दुख ती बरअनर, अबड़र ही सेवा नना गे तत्पर रअदम एम। एम उल्ला उल्ला मा बअदम, माख़ा मल माख़ा मा बअदम। लेकिन ऐसा स्थिति परिस्थिति अंड़सी काली, उन्दुल इकला नू 10 जगह में अंड़सा गे। अदिगे एन बअदन कि हर पद्दा नू दुख भी रई, तकलीफ भी रई, सुख भी, शांति भी रई। लेकिन एक छोटा छोटा प्रोग्राम, प्रार्थना सभा उइया असन नाम होरमा संगे मिले प्रार्थना ननोत, तो जरूर होरमर ही दुख तकलीफ कुटी मनो। तो एन ओन्टा डंडी पाड़ा लगदन, होरमर संगे चिके। जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। हरियर मन लेखा निंग्है जिया रई, अयो निंग्है काया रई, ओ। मन लेखा निंग्है जिया रई, अयो निंग्है काया रई, ओ। एख नना के चाला अयो, उल्ला माख़ा खबर उइके, एमन एख नना के बंगा अयो, उल्ला माख़ा खबर उइके। चाला अयो, उल्ला माख़ा खबर उइके, एमन एख नना के बंगा अयो, उल्ला माख़ा खबर उइके। हरियर मन लेखा निंग्है जिया रई। हरियर मन लेखा निंग्है जिया रई। निंग्है एख नना के चाला अयो, उल्ला माख़ा खबर उइके, एमन एख नना के बंगा अयो, उल्ला माख़ा खबर उइके, एख नना के खबर उइके, एमन एख नना के बंगा अयो, उल्ला माख़ा खबर उइके। चाँदो बीड़ी लेखा निंग्है जिया रई, अयो निंग्है काया रई, ओ। लेखा निंग्है जिया रई, अयो निंग्है काया रई, ओ। एख नना के चाला अयो, उल्ला माख़ा खबर उइके, एमन एख नना के बंगा अयो, उल्ला माख़ा खबर उइके। नना के चाला अयो, उल्ला माख़ा खबर उइके, एमन एख नना के बंगा अयो, उल्ला माख़ा खबर उइके। निंग्है काया रई, ओ। काया मलका निंग्है जिया रई, अयो निंग्है काया रई, ओ। एख नना के एमन एख नना के बंगा अयो, उल्ला माख़ा खबर उइके। एख नना के चाला अयो, उल्ला माख़ा खबर उइके। एमन एख नना के बंगा अयो, उल्ला माख़ा खबर उइके। सारना झंडा लेखा निंग्है जिया रई, अयो निंग्है काया रई, ओ। सारना झंडा लेखा निंग्है जिया रई, अयो निंग्है काया रई, ओ। एख नना के चाला अयो, उल्ला माख़ा खबर उइके, एमन एख नना के बंगा अयो, उल्ला माख़ा खबर उइके। एख नना के चाला अयो, उल्ला माख़ा खबर उइके, एमन एख नना के बंगा अयो, उल्ला माख़ा खबर उइके। आदि शक्ति लेखा निंग्है जिया रई, अयो निंग्है काया रई, ओ। आदि शक्ति लेखा निंग्है जिया रई, अयो निंग्है काया रई, ओ। एख नना के चाला अयो, उल्ला माख़ा खबर उइके, एमन एख नना के बंगा अयो, उल्ला माख़ा खबर उइके। एख़ेन नना के चला आयो, इला माख़ा खबर आयो के, एमन एख़ेन नना के बंगा आयो, इला माख़ा खबर आयो के, एख़ेन नना के चला आयो, इला माख़ा खबर आयो के, एमन एख़ेन नना के बंगा आयो, इला माख़ा खबर आयो के। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। पहला जनम में मानव जनम देले आयो कितना सुंदर। पहला जनम में मानव जनम देले आयो कितना महान। तोरे सेवा करेले हे आयो, तोरे पूजा करेले। तोरे सेवा करेले हे आयो, तोरे पूजा करेले। पहला जनम में मानव जनम देले आयो कितना सुंदर। पहला जनम में मानव जनम देले आयो कितना महान। तोरे सेवा करेले हे आयो, तोरे पूजा करेले। हाँ, तोरे सेवा करेले हे आयो, तोरे पूजा करेले। मानव कर जीवन आयो कितना सुंदर, मानव कर जीवन आयो कितना महान। मानव कर जीवन आयो कितना सुंदर, मानव कर जीवन आयो कितना महान। जीवन देने वाला के भूल गेला आयो, जीवन देने वाला के छोड़ देला। जीवन देने वाला के भूल गेला आयो, जीवन देने वाला के छोड़ देला। सातो जनम में मानव जनम देले आयो कितना सुंदर। सातो जनम में मानव जनम देले आयो सबसे सुंदर। तोरे सेवा करेले हे आयो, तोरे पूजा करेले। हाँ, तोरे सेवा करेले हे आयो, तोरे पूजा करेले। मानव कर जीवन आयो कितना सुंदर, मानव कर जीवन आयो कितना महान। मानव कर जीवन आयो कितना सुंदर, मानव कर जीवन आयो कितना महान। जीवन देने वाला के भूल गेला आयो, जीवन देने वाला के छोड़ देला। जीवन देने वाला के भूल गेला आयो, जीवन देने वाला के छोड़ देला। जीवन देने वाला के भूल गेला आयो, जीवन देने वाला के छोड़ देला। जीवन धरती में मानव जन्म देले आयो सबसे सुंदर। धरती में मानव जन्म देले आयो कितना महान। तोरे सेवा करेले हे आयो, तोरे पूजा करेले। तोरे सेवा करेले हे आयो, तोरे पूजा करेले। मानव कर जीवन आयो कितना सुंदर, मानव कर जीवन आयो कितना महान। मानव कर जीवन आयो कितना सुंदर, मानव कर जीवन आयो कितना महान। जीवन देने वाला के भूल गेला आयो, जीवन देने वाला के छोड़ देला। जीवन देने वाला के भूल गेला आयो, जीवन देने वाला के छोड़ देला। जीवन देने वाला के भूल गेला आयो, जीवन देने वाला के छोड़ देला। जीवन देने वाला के बोले गेलायो, जीवन देने वाला के छोड़ देना। जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। मानिम जो नमन जनम चिच्चा, हो करम चिआ लगी, आ चीजन नाम भुलकत केरकत। जे हमके जनम देलक, हो करम देथिक, ओके हमें मन भुलाए गेली। हे आयो बाबा, भाई बहिन मन, मैं कहना चाहता हूँ कि हमर आयो बाबा ही हमर सबसे बड़ा भगवान है। वही जो हमके जनम देलक और करम देथिक वही है। हमें भगवान के तो निखे देखल, भगवान को रूपरेखा निराकार है, न दिखिल न सामने आयल। जहाँ हमें धर्मेस आयो कर नाम लेब तो हमर दुख और तकलीफ के जरूर हटाही। तेन बअना चाहदन, हे आयो बाबा, भाई बहिनर होरमारिन, जितने दुखे ती बरचकर रअदर, अगर चाला अयंग धर्मेस मइय्याँ अगर विश्वास ननोर, तो निम्है दुखत जरूर तरकुटी मनो कालो। काहे कि जनम करम आयो बाबा चिच्चकर रअनर, करम तो नम्है मइय्याँ रई, अच्छा करम ननोत तो अच्छा ख़क्खोत, अरा बुरा करम ननोत तो बुरा डहर ख़क्खरो नमा गे। अदिगे एन बअना चाहदन, नाम जितने भी इन्नेला एकजुट मना गे लक्कादत, अगर नम्है समाज नू मल्ला कुनजना अबड़ारिन गे घले नमा गे तेंगना मनो, काहे कि नम्है कुँड़ुख़ आलर, आदिवासी आलर बिड़ार चुकुरकर रअनर। पहले ता एकजुटता रहचा, इसन की भी रोपा डोभा मनालिया, करम ही त्योहार मनालिया, ओनालियर मोख़ालियर, अबड़र एकजुट मनर की नेखन भी तीना मा अखाड़ालियर। लेकिन इन्ना ता जमाना रई कि नेकिम निंग्है ओना मोख़ा बरचर, अरे पाहिस बरचस रे, अरे आस बरआलदस, हाँ, आसिन उड़ा हदोर एन्ने। एन्ने टाइप के नम्है मझी नू मना गे लक्की रई। आ चीजन नम्है जियन ती हटाना पड़ारो। नम्है ख़ेड्ड मूली नेकिम भी बरचर, एक गिलास अम्मु चइया, औंदा जना आसी गे प्रेम बढ़रो कालो। नाम धर्मेस रूपन मल्ला ईरका, धर्मेस ता आल रूपे भी बर सकदस, अल्ला रूपे भी बर सकदस, अड्डो गाही रूपे भी बर सकदस, साधु सन्यासी रूपे भी बर सकदस, पागल रूपे भी बर सकदस। आस धर्मेस रूप मल्ला नम्है मझी नू। अदिन हे अंग बंग भाई बहिनर, नाम नेकन भी तुच्छ मा अम्बोत नना गे, लेटरका रअन, ची खतरका रअन, अबड़ारिन नमा गे उठाबअना रई। धर्मेस एंगन बाचका रअदस कि लेटरका खतरका हुरमा मनवा ख़द्दर एरके बेटा, कभी तुच्छ अमके नना गे, एन्ने लेखा बाचका रअदस। एन इन्ना सरना समाज नू कुद्दा गे, धर्मेस चुनचका, धर्मेस डहरे एदका, एन कभी बल्ला लकन। एन हूँ अरखी झरन लेटरका रहचकन, खतरका रहचकन। लेकिन धर्मेस जब आवास मंजस जिया नू कया नू कुन्दरस, इन्ना समाज नू उठाबआ गे, जगाबआ गे एंगन राजी दुनिया कुत्ता गे लकदस। एन एड़पा पल्ली नम्बर की उल्लन उल्ला मा बअदन, माखा मा माखदन, एम्है खोड़ी डहरे ता आलर केबनर, जिगड़ी सरना एन्देर नमा अरगदय बअनर, लेकिन समाज चलते एन अपन सरना नू हूँ बदल चिदन एन, नन जगह कालर के अन्नी नन्दन। एन जितने भी समाज प्रेमी भाई बहिन रअनर, एन एकअम भी एसान के एकअम सरना नू कला, धर्मेस तो आसिम रअदस नन्नर मलकर। अपन सेवा पूजा नना, अपन दुख तकलीफ तेंगा, अपन ख़द्द ख़र्रा परिवार दिन बछाबआ गे। एन बहुत कुछ परेशान मंजकम, तब के समाज डहरे नू जुटकम। ऐसा ऐसा आयो मइय्याँ चमत्कार चिआ लगी, लेकिन नम्है आदिवासी आलत नाम भुर्रा कालदत। सरना तो हर पद्दा नू रई। नम्है संसार नू एन्देर मनो पहला जनम, नम्है हिके पहला जब मानव जनम मंजा, आ उल्ला ता बंचका नम्है सरना पूजा, आ उल्ला ती का नम्है पहान रूपे पूजा पाठ नन्नर, हर साल नन्नर, लेकिन एक रई नम्है समाजन बचा गे, नम्है समाज ता छोटा नागपुर पठार नू नम्है धर्म अगुवर एक संगठन कमचर और नम्है समाजन उठाबआ गे, जगाबआ गे, राजी राजी कुद्दा गे लक्कर रअनर, कोड़ा कोड़ा कुद्दा गे लक्कर रअनर। अबड़र गे एन एंग्है जिया ती जय धर्मेस बअदन, जय धर्मेस, जय धर्मेस। नम्है जतरा खुटा मुड़मा नू नम्है श्री धर्मगुरु बंधन तिग्गस इन्ना राजी दुनिया बिरसा मुंडासी रूप लेके नम्है समाजन उठाबआ गे, जगाबआ गे, अपन जिया केन अपन मा बआलदस, अपन जिया केन पूरा सौंपा चिच्चस। नम्है कुँड़ुख़ समाजन उठाबआ गे नाम इतना खटका खटका रअदत कि नमन उठाबआ गे झारखंड राजी ती बरअर बरअर की नम्है छत्तीसगढ़ नू उठाबआ गे लक्करनर, तो भी नम्है छत्तीसगढ़ ता आलर मा समझार लक्करनर। एन इजला जितने भी बअनर रअदर, होरमारिन बअना चाहदन, जो नम्है संगे जुड़का मा जुड़का रअनर, होरमारिन समाज बारे नाम तेंगोत। कम से कम सप्ताह नू उन्दुल उल्ला नाम धर्मेस गे अगर नम्है शरीर नू जगह चिओत, अगर नासा पानी मास मंदिरा मा ननोत, तो उन्दुल एकला नाम मल खेओत। अदिगे एंग बंग भाई बंदर से बअना चाहतन, कम से कम बुध बिफे नासा पानी मास मछली ती बछरा, ताकि नमन छाई ननोस धर्मेस, नम्है जिया नू कया नू कोरओस धर्मेस। काहे कि नाम दुखन तेंगदत नन्नर हेद्दे कादत कि एंगा एन्ने परेशानी रई, एन्ने परेशानी रई, एन्दरा मनी आद। नाम अगर नम्है एड़पा पल्ली नू धर्मेस गे जगह मा चिओत, अपन जिया केन नू धर्मेस गे जगह मा चिओत, तो धर्मेस एकासे नम्है मइय्याँ प्रवेश मनोस और आवास मनोस नम्है एड़पा पल्ली नू। ई चीजन नमा गे समझारना रई। और जो इन्ना ई प्रार्थना सभा नंजका रई, तो इसन कुँड़ुख़ बहुत कम आलर अख़नर। ना, नम्है ख़द्द ख़र्रन स्कूल नू गा हिंदी, अंग्रेजी, संस्कृत, हुरमी चीज पढ़ाबअनर, लेकिन नम्है कुँड़ुख़ भाषन मला पढ़ाओ मिलकर। अदिगे हे एंग बंग भाई बहिनर, अपन बाल बच्चन कम से कम कुँड़ुख़ भाषा सिखाबआ, हिंदी भाषा और अंग्रेजी भाषा गा स्कूल नू गुरुजी रअनर, पढ़ाओर सिखरोर कालोर, लेकिन नम्है कुँड़ुख़ भाषन सिखाओ नेह मिलकर। अदिगे होरमारिन बअना चाहदन एन, अपन ख़द्द ख़र्रारिन कुँड़ुख़ भाषा ती जहाँ तक सिखाना कोशिश ननके, ताकि नम्है समाज आगे बढ़रन। नम्है समाज ता आलर कुँड़ुख़ भाषा ती प्रार्थना एन्देर नंजर। अनादि प्रार्थना, जितने भी प्रवचन, अनादि प्रार्थना, ईद कुँड़ुख़ भाषा ती एन्देर नमा सिखरआ गे बदन कमचकर रअनर। नमा दुखन तरकोटी नना गे प्रार्थना कमचकर रअनर। तो एन जो भी हड़बड़ी मला लगदर, शांत से ओक्का काला, नीम गेच्छा गेच्छा ती बरचकर रअदर, पैसा लेके गाड़ी लगाई के बरचकर रअदर। अगर अक्कुन कत्थन मल मेनोर, तो भाई नीम खुदे नीम समाजन एकासे ख़ोंड़ोर। नमा गे धर्मेस एकजुटता नना गे प्रार्थना सभा उइकादस। इन्ना कष्ट अकेले रअदस इसन पतरातू पद्दा नू, लेकिन इन्ना समाजन ख़ोंड़आ गे, नम्है समाजन बछाबआ गे, उमिल बाबस एन्ने सुंदर प्रार्थना सभा उइयस। आयो ही दर्शन नन्नर की अगर ई प्रार्थना सभन नाम बेफल ननोर चिओत होले धर्मेस नमन एन्दरा बओस। उल्ला केरा केरा, लेकिन माख़ा अरगी काला गे एकाम बिरार सुर दिम कालोर। डंडी हूँ बअनर, उल्ला केरा केरा, एन्दरा बअनर, धरम केरा केरा, करम हूँ केरा, आ लेखा बेड़ा नू आम के चीख़ा ओलख़ा। हे एंग बंग भाई बहर, अगर हुरमी चीज नम्है लुटारआ काला लगी, ता बेड़ा नू नम्है चीख़ना हुल्ला मंजकी रई, आ चीजन नाम उठाआ गे चाहचकदम, अगर नीम कत्था बर्तन मल मेनोर, ते नेकन कत्था तेंगोम और नेखा अगुवाई ननोम एम। खाली बअनर आलर ओझा माथी कर दिहा, छुई दिहा, पकड़ दिहा, नम्है ओझा माथी नू नम्है समाज मा परदो। अगर सरना बरओत, सरना नू ओक्कोत, तो नम्है हुरमी दुख तकलीफ तरकोटी मनो कालो। एम केरकाचकम अभी जशपुर आंधर झैल। आलर ही प्रवचन मन्ना तक एक आलर अत्रा इत्रा मा मंजर, सोचा हुआ। अबड़र एन्दरा मा मंजर कि समाज ता अगुवर ही कत्था मेन्दम, एकासे डहरे एदआनर, एकासे तेंगालनर, अदिन मेन्दम। रोज दिन एम्है ती फोन बरई, रोज दिन मेखनर एमन। लेकिन आ बग्गे एमा गे खुद समय दे मल्ला। अगर नम्है समाज दिन बढ़ाबअना रई, संगठित नन्ना रई, तो नमा गे हर पद्दा नू एकता नन्ना पड़ारो, काना काना गे संगठन दो बात तेंगना मनारो, तब नम्है आलर समझारोर। अकेले ही इन्ना नम्है समाज मल्ली, अगर नाम एकजुट मिलजुल के काम ननोत, तो नम्है समाज परदो। अगर नम्है समाज नू इसखा पटका मनोत, लड़ाई झगड़ा मनोत, नम्है मइते मया प्रेम दिन नम्है समाज नू बीजोत, तब कहीं नम्है समाज आगे परदो। हे अंग बंग भाई बहिनर, समय भी काला लगी, तो और ओन्टा बात एन विशेषकर चीजन बल नम्है मझी नू नम्है रीति रिवाज, परंपरा, वेशभूषा, रहन सहन दिन नाम ओथरा कालदत। अगर नाम अक्कुन की जैसे तेंगादन मेना कि अक्कुन एम्है उल्ला आयो दिम जींस पैंट कु अत्तो की कुद्दो ना, तो ख़द्द ख़र्रर एकासे चलरओर पहले आगे चल के। आ चीजन नम्है गे बछाबअना रई। हेलो। तो ई चीजन नम्है ख़द्द ख़र्रारिन ओढ़न, पिढ़न, रहन, सहन, हुरमी चीजन नमा सिखाबअना रई। काहे कि इन्ने कलयुग ही जमाना अंड़सिया केरा और नम्है ख़द्द ख़र्रर दिम नन्ना रूप ती चलरओर, कुद्दोर नुंगोर होले अंत का अंत मनो कालो। नाम हूँ बछाआ पोल्लोत अबड़ारिन। तो ज्यादा बातें हुए एन और ओन्टा डंडी पाड़ोन तकले समाप्त ननोन। तो ओन्टा डंडी पाड़ा लगदम ना, इसके बाद एन नीम गेच्छा वाला छुट्टी ननोन चिओन, तालियस के दाव ले एन रओन, हड़बड़ी ही एन्दरा बअनर, नाचोगे तो बाचोगे, बअनर ना, ननोर तबे बछरओर, पाड़ोर तबे आगे बढ़रओर। जय धर्मेस, होरमर संगे चिके, जय होरमर ताली बसके, जोड़रओर की हूँ बेच सकदर, कोई दिक्कत वाली बात मल्ला। बरं। जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। होरमर छोटा नागपुर नम्है, हीरा नागपुर नम्है, सोना नागपुर। छोटा नागपुर नम्है, हीरा नागपुर नम्है, सोना नागपुर। नागपुर नू अम्बर की एकसन कालोर हो, नागपुर नू अम्बर की एकसन कालोर। नागपुर नू अम्बर की एकसन कालोर हो, नागपुर नू अम्बर की एकसन कालोर। हमारे यूट्यूब चैनल को लाइक और सब्सक्राइब करिएगा। हीरा नागपुर ना, सोना नागपुर। छोटा नागपुर नम्है, हीरा नागपुर नम्है, सोना नागपुर। नागपुर नू अम्बर की एकसन कालोर हो, नागपुर नू अम्बर की एकसन कालोर। नागपुर नू अम्बर की एकसन कालोर हो, नागपुर नू अम्बर की एकसन कालोर। ई धरती नमा गे अना चिओ, नमा धना चिओ। ई धरती नमा गे अना चिओ, नमा धना चिओ। नागपुर नू अम्बर की एकसन कालोर हो, नागपुर नू अम्बर की एकसन कालोर। नागपुर नू अम्बर की एकसन कालोर हो, नागपुर नू अम्बर की एकसन कालो। आसाम निंदिया भाई, भूटान निंदिया, भूटान निंदिया। आसाम निंदिया भाई, भूटान निंदिया, भूटान निंदिया। अक्कुन कुँड़ुख़र एकसन कालोर, नागपुरन एम्बरकी एकसन कालोर। अक्कुन कुँड़ुख़र एकसन कालोर, नागपुरन एम्बरकी एकसन कालोर। नागपुर नू उइकिया, नागपुर नू उइकिया। नागपुर नू उइकिया, नागपुर नू उइकिया। अक्कुन कुँड़ुख़र एकसन कालोर हो, नागपुरन एम्बरकी एकसन कालोर। अक्कुन कुँड़ुख़र एकसन कालोर हो, नागपुरन एम्बरकी एकसन कालोर। अक्कुन कुँड़ुख़र एकसन कालोर हो, नागपुरन एम्बरकी एकसन कालोर। अक्कुन कुँड़ुख़र एकसन कालोर।